Presented by Saran Films. Raj Recording Studio, Maharajganj. Bullet Bujur. कुछ दिन के बाद बाटे फेरू चले आए फोनवे पर तोहरा से तले बतियाए कुछ दिन के बाद बाटे फेरू चले आए फोनवे पर तोहरा से तले बतियाए लागी ना मानवा तो नंबर मिलई हो लागी ना मानवा तो नंबर मिलई हो ए यार तले हाथ से अपन हिलई हो ए करे जा तले हाथ से अपन हिलई हो Bullet Bujur. होई ना निराश आस रखी ह तू हम पे ज्यादा लौटती ह जन अपना कलम पे होई ना निराश आस रखी ह तू हम पे ज्यादा लौटती ह जन अपना कलम पे नन रवि राजा से जनी छिपई ह रूपेश रवि राजा से जनी छिपई ह ए करे जा तले हाथ से अपन हिलई ह ए यार तले हाथ से अपन हिलई ह हमरा खानी नहीं दोसर लियई ह हमरा खानी नहीं दोसर लियई ह ए यार तले हाथ से अपन हिलई ह ए करे जा तले हाथ से अपन हिलई ह Presented by Saran Films. Maharajganj.